अरे मेरे दिल का टुकड़ा सै, मेरी माँ का जाया भाई। सुणो के, मन्नै आप तै एक बात करनी थी। हाँ, बोल। मैं तो काल रोशनी के घर नै गई थी, उसका घर आला सरपंची में उठ रह्या सै, अर मैं तो वोटां की हाँ भर आई के म्हारे वोट थारे ही आवेंगे। ए बोड़िया, तू हाँ तो भर आई, वा ठीक सै, कम तै कम घर नै तो पूछ ले रे। हमनै सारां नै मिलके मामन ठा राख्या है, कुणबा का आदमी है वो। अर भाईचारा तै के दूर जाया जा है। बहू, चुनाव बड़ी टेढ़ी खीर हो है, जिंदगी भर का बैर बन जा है। कोई भी फैसला करो सोच समझ के। ताऊ, थारी बात ठीक सै, पर मैं तो लोटा नूण गेर आई के म्हारे घर के वोट थारे ही आवेंगे, थम चिंता मत करो। तेरी जुबान के नीचे पड़न देंगे? एक काम कर, लोटा ले कै आ, सारे कुणबे कै लोटा नूण गिरवा दे। हाँ, अपणे सारे घर के वोट जड़ै तू हाँ भर कै आई सै, उड़ै ही पड़ेंगे। लो, लोटा ले आई मैं, सारे घर के नूण गेर दो, ताकि मेरी भी जबान की वैल्यू रह जावे। एक काम कर, इन्हें नीचे धर दे। अच्छा, लो। देवर, मन्नै कितनी बार होगी थारी सुणदी नै, को डाणा हो गया बक बक करदे नै थमनै, एक बे भी जवाब नी दिया है। यो के मतलब था ये लोटा कै ठोक्कर मारण का तेरा? भाभी, जो मेरे भाई की जुबान नै नीचे गेरेगा ना, उसकै न्यूए ठोक्कर मारूंगा। मेरे भाई की जुबान तै बढ़कै मेरे खातर कुछ ना है। जड़ै मेरा भाई हाँ भर कै आ रह्या है, वोट उड़ै ही पड़ेंगी। बात तो तेरी भी सही सै। हाँ बेबे, तू बिना बूझे हाँ क्यूकर कह आई थी? तन्नै न्यू बेरा है ना, इन दोनों भाइयां का कितना प्यार सै। अर घर में जो भी काम करणा हो ना, तो सब तै बूझ के करणा चाहिए, सारां की सलाह लेकै नै, आपे दादी ना पाक्या करै। रखवाली इज्जत। कर ले काम तेरा, जा। तू भी इतना गुस्सा में ना होया कर। छो मान की बात तक होया भाई। चल बैठ जा। भाई, हाँ। मेरे गोड्डे में दर्द हो रहा है यार, हल्का हल्का। उम्र तो पहले बूढ़ा हो लिया था। आजा। माए, ए माँ। क्यों चिल्लांदा हवा भाई? दूध ताता कर दे ना। अरे दूध तो कर रखे हैं दो लोटे, एक फराटा का और एक तेरा, पी ले आगै नै हो कै। मैं दूध कोनी पीऊँ बड़ी माँ, मन्नै तो मूव दे दो, गोड्डा में दर्द हो रहा है। हाँ रे, के होया बेटा? ए चाची, ले बताऊँ इसे के हो रहा है। बाहर की चटपटी चीज खा है, और कोच ने तीन बार कह ली, ये बाहर की चीज ना खाया कर भाई, कैल्शियम की कमी होगी तेरे में। एक दिन मक्का खाण में किम्मे ना होया करे भाई। आहा, मैं नहीं कह रहा, दारू पीणिया न्यू कहा करे, एक आध दिन पीणे तै किम्मे कोनी हो। दूध में घी गेर के पिया करे, यो म्हारा हरियाणा और दूध दही का खाणा। जब तेरा दर्द हो जा तो मेरा कान पकड़ लिए। ठीक है बेटा तेरा भाई, अर यो तो तन्नै समझावै ही है कि मैं खाणा पीणा शुरू करेगा ना, जब बात बणेगी, ये न्यूए कोनी लागै रेस। देखिए, लीकड़ा सा तो हो रहा सै, our new कह सै मैं तो रेस मार के आऊंगा। भाजण खातर इसी देही होणी चाहिए, कती घोड़ी बरगी। इसतै समझाए का कोई फायदा ना सै, आग अड़ंगा तो खावेगा यो। ए चाची, डट जा, वो लोटा दूध का ल्या दे, पी लेगा। मैं ना पीऊँ यार भाई दूध, मेरा ही आया पाछे तो कती ये वो। बेटा, मेरी बात सुन ले, जै आज तन्नै दूध नहीं पिया ना, तो तेरा ध्यान लगा लिए, तेरी माँ तो कोनी कहवै तन्नै, मैं तोड़ूंगी गेर कै हाड्डा। मैं धरया ही पाऊंगा। दड़ी पक्का खा गया रे राजवीर का, पीवा कित्ता है? इसा ए राजवीर हो रहा है, गेटवा दे थमने। बेटा, नाट कौन सकता इसने? जब तक खुआए जाओगा तो वो भी खड़ा खड़ा। इसी सबने छंगवा दे ना, नरा गंद हो ज्या साड़ै। अरे बावली हो रही सै के, ये फूटण लग गया। हाँ। छाया भी चाहिए है। मेरा पता को बुआरी लगदी ना। ले। हाँ। अरे किसका ब्याह का कार्ड आ गया यो? ए मेरी भोली माँ, यो ब्याह कार्ड कोनी, यो ज्वाइनिंग लेटर सै, अर मैं नौकरी लग गया। बेटा, तन्नै तो अपणा घर की आण तोड़ दी। आज तई सरकारी कोए कोन लाग्या था, अर ऊपर तै माता रानी की मेहर फिर गई। मैं परसों ए गया था, मांग के आया था, माता रानी मेरे छोरे नौकरी लगा दिए, सवा मणी लगाऊंगा। ठीक सै बाबू, माता रानी सुन ली तो पहली तनख्वाह मिलेगी ना जी, सवा मणी लावांगे। और रामपाल कोनी अपना जांगड़ा, हाँ। उसका सत्संग करावांगे। सही सै बेटा। हाँ। ये मेरी मैया राणी, जिसी मेरे बेटा की सुणे ना, इसी सबकी सुणिए। बेटी के है, मीठा बणा ले किमे। आ जा। वो दद्दू बाट देखता होगा, एक बार उस धोरै जाए। वो दद्दू का तो नाम मत ले मेरे आगे। उसने तेरी लुटिया डुबोई सै। वो मन्नै देख्या तेरा भाई लाग गया ना नौकरी, तू कद लागेगा? लाग जाऊंगा बाबू मैं भी। तेरे लक्षण कोन्या इसे, सारे दिन डक डक करता हांडे जा सै। कदे सोचा अपने भविष्य के बारे में? तेरा ताऊ हनुमान भी छो मार रह्या तेरे पै। न्यू कहता, छोरे नै धमकांदे क्यां तै कोन्या थाम? जब किसे दिन इसके हाड़ तोड़ूंगा ना, जब बेरा पाटेगा। ठीक सै माँ, तोड़ लेगा हाड़ भी, पर नौकरी नाकरी कर्मां की हो है। इस बात नै थाम कद समझोगे? मन्नै मेहनत में कोई कसर ना छोड़ राखी। मन्नै बेरा तू मेहनत कड़ै करै सै, गाल नापण में, आवारागर्दी करण में, अर जब बात कामयाबी की आवै है, उस लाइन में सब तै पाछै तू खड़्या सै। माणस बण जा, ना किसे दिन मेरा दिमाग खराब हो गया ना, घेटी में गूठा दे के जी तै मार दूंगा। बस करो जी, कितने सुणाओगे? जा रे तू, तेरे दोस्त बाट देखते होंगे तेरी। तू घणी हिमायती मत बण्या करे, यो छोरा बिगाड़ दिया तन्नै, सिर पै बैठा दिया म्हारे। बालक है वो, समझ जाएगा। कितना सुणाओगे? पवन तो मेरे समझ में आ गया जी, मेरी तरफ तै हाँ है। थम बताओ, छोरी कद देख के आओगे? म्हारी तो बात न्यू है जी, हम एक नै कोनी ब्याहवां, दोनों छोरां नै कट्ठे ब्याहवांगे। थमने तो मेरे मुंह की बात छीन ली जी। मेरे भी दो बाहण हैं, मैं तो कह कोनी पाया, या बात थमने कह दी तो ठीक होया। ठीक सै तो जी, म्हारी ओड़ तै भी हाँ है। कोई सुथरा दिन देख कै नै आ जावांगे, अर जै समझ में आगी तो छोरियां नै रोक आवांगे। देखो जी, मैं भी कुछ कहणा चाहूँ हूँ। ब्याह तै पहलां सारी खोल हो जा नै तै ठीक रह्या करै। म्हारे धोरै कल्ली छोरी है, कदे दहेज की बाट देखो। देखो जी, म्हारे घर के इस तरह संस्कार कोनी जो हम दूसरां के धन की बाट देखां। अर जब माँ बाप छोरी दे दे हैं ना, तो सब कुछ दे दे हैं। और बाकी थारी तसल्ली खातर थम पूरे गाम में बूझ लियो जी। चाची, सारी बात होगी, इब नाश्ता पाणी का जुगाड़ कर दो। ठीक सै बेटा, ल्याऊं सूं। जा करवा दे भाई। चल बेटे, भीतर चल तू। ठीक सै तो जी, सुथरा दिन देख के ब्याह की चिट्ठी भेज देंगे। स्याणी, इब तो अपणा ब्याह हो गया, तेरे पै सिर्फ मेरा ही हक है। इब भी मेरे तै के मुंह छुपाणा, इस पर्दे की दीवार नै बीच तै हटा। मैं तेरा चांद सा मुखड़ा देखणा चाहूँ हूँ। मुखड़ा भी दिखाऊंगी, पर उसतै पहले एक रस्म होवै है मुंह दिखाई की, वा आपनै पूरी करनी पड़ेगी। हाँ, बिल्कुल रस्म हो है, लेकिन वा रस्म तो मैं निभा चुका। मन्नै तो अपणे आप ती पूरा तेरै हवाला कर दिया। इस तै ऊपर और के उपहार चाहिए तन्नै? ऐ, इतनी बावली कोन्या मैं जो आपकी बातां में आ जाऊंगी। मुंह दिखाई तो देणी पड़ेगी। गिफ्ट दो मेरा। मैं अजीज अपना सर तेरे कदमों में रख दूं, तू सिर्फ इजाजत तो दे। स्याणी, मेरे तै बड्डा के गिफ्ट चाहिए तन्नै, नू तो बता। मैं मेरी सहेलियां नै के जवाब दूंगी? मुंह दिखाई पै के दिया? ऐ, इतनी बावली कोन्या मैं जो आपकी बातां में भुल जाऊं। गिफ्ट तो आपनै देणा ही पड़ेगा। बता फिर, मेरी जान नै अपणी जान खातर के चाहिए? जो उसकी मर्जी हो। ले स्याणी, सुहागरात आले दिन मन्नै कही थी ना, अक तेरी चैन बणवा दूंगा, तो मन्नै मेरा वादा पूरा कर दिया। इतना महंगा तोहफा लाण की के जरूरत थी? मन्नै भी बेरा है, ब्याह के पहले ही कर्जा सिर हो रह्या है, और कर्जा क्यों सिर करया? मेरी खातर तो कोई सिंपल सा धागा भी ले आवते ना, तो मैं उसमें भी खुश थी। छोड़ इस बात नै तो, वो मेरा काम सै, के ल्याणा है, के देणा है, लेकिन मैं तेरे तै कोई उपहार चाहूँ हूँ। मैं तो अपणे आप नै बहुत भाग्यशाली समझूँ हूँ, जो आपने मेरे ताईं उपहार मांग्या। बताओ, आपने के चाहिए? मन्नै यो उपहार चाहिए है, मेरे माँ बाप का दिल ना दुखाइए, उनका कहणा मानिए, अर अपणी दहलीज पार करै नै, ये नहीं घर तै बाहर जावै। तो घर क्यां की आज्ञा लेके जाइए, अर किते जिस तरह घर की कोई बात हो, वा किते दूसरां आगै फूटिए ना। जिस तरह इब बतलावां ना आपां, न्यूए बता दिए मेरे तै, तो इस घर में कांयस कोनी होगी अर रोला कोनी होगा। ठीक सै स्याणा, बाकी ये सारे वचन तो मन्नै फेरे पे ही भर लिए थे। हाँ, चिंता ना करो। उस टाइम बिचल रही हो, कोई बात ना ध्यान रहे, तो मेरा भी फर्ज सै के फेर तन्नै बता दूं, अपणे के पीसे लाग्गे। ना, वैसे आपकी बात का उल्लंघन ना करूं। जिस ढाल आपने इब समझा दी ना किमे बात हुई तो आप ते बताऊंगी, फेर समझा दियो आप मन्नै। ठीक सै तो। मैं किस मुंह तै तेरा शुक्रिया अदा करूं भाई? पवन के गैल गैल फर्राटा भी लपेटा गया, ना तो इन्हें कुण बूझे था, काम भी कोनी करा था, आवारागर्दी करता हूँ, हांड्या करता, अर ना नौकरी लाग रह्या। भाई, तन्नै शुक्रिया अदा करके मैं पराया कर दिया। अर एक पेट के जामोड़े, अर दोनों भाइयां में इतना प्यार, तन्नै ओड़ बात कहंदे हाणी शर्म कोनी आई? ताऊ जी, आप इस बात नै गलत मत समझो। थाम अपणे हो नै, जदे थारे तै सुख दुख सारी चीज बताई जावै है। ए बेबे, इब ठीक सै, सारे काम सुथरे होगे, आच्छा ब्याह्या गया, बहू आगी, इब उस छोरा के ऊपर ध्यान द्यो, काम में ध्यान करेगा। क्यों, पहले तो एक पेट था अर इब दो होगे, वो बहू तै कमा के भी खुआणा पड़ेगा। तू के सोचै भाभी, मैं उन्नै समझान्ता कोन्या, पर जब भी उसनै कुछ कहण लाग जाऊँ सूं ना, या बीच में आ जा सै बुलडोजर सी, मन्नै कती नहीं बोलण देती। अरे के हो गया फिर? इब के बड़ हो गया वो, बाळक सै, अर मैं समझा दूंगा उसनै। माँ की आत्मा इसी होया करै, बाळक चाहे कितना ही खराब हो, उस ती धमकाण ना दे बाप नै, आप चाहे काट के गेर द्यो। समझाण का तो इसका भी फर्ज सै, या क्यों नहीं समझाती? जीजी, समझाऊं तो भतेरी सूं, पर जब ये धमकावै ना उसनै, तो मेरा आगे प्यार और ममता की दीवार आगे आके खड़ी हो जाए। मैं भी माँ हूँ, मेरे भी सीने में दिल है। जब भी उसका भोला सा चेहरा देखूँ ना, मन्नै दया आ जाए उस पै। और उस्से बात नै लेकर ना धमकाया कोनी जांदा वो। तेरे बस का ना सै ना, तो मेरे हवाला कर इसनै, जुकर पवन कर राख्या ना गजब बरगा, इसा ए बना दूंगी। क्यां तै छोरे गेली पड़ रहे हो, कर लेगा काम। रहण दे, घणे लाड ना खिंडावै। बहस कर ली एक बात की खामखा ई नै। इब तम क्यों लड़न लाग रहे हो भाभी? वो बहू नै कमा के खुआ दियो थम ए, काल नै वा भाज जाएगी मुंह ठा कै नै। सारे काम ठीक हो जाएंगे, चाय बना ले जा। बना ले चाय। ये बात होगी। क्या हो गया दीदी? क्या हो गया? क्या हो गया? चल अस्पताल में लेके चल लेंगे तन्नै, आसंग कोनी तेरी। अस्पताल वाली बीमारी कोन्या। अस्पताल की बीमारी कोन्या? मतलब? माए, तू भी हांसण लाग रही है, या भी हांसै है। बात के मन्नै कोई बताओगा? दिमाग खराब करण लाग रहे हो। बेटा, तेरा कोन्या दिमाग में आवै, बावळा बोजड़ा तू तो, तू बाप बणन आळा सै। मैं बाप बणन आळा हूँ? शुक्र है भगवान का, मेरे जीवन में खुशी आई। मेरी बात सुण ले बेटी, इब अपणी संभाल राखिए, घणा काम करण की जरूरत ना सै, अर बोझ भार तो जमा ए ना ठाइए। आगी के कोमल, के रह आए? रहणा के था जीजी, फराटे की बहू का कदे बाळक कोनी होवै। अच्छा ए, या तो भगवान नै माड़ी ए करी, पर इसका आगे किसका जोर चालै है जीजी? तू क्यों खड़ी सै आड़ै? तन्नै चक्कर चक्कर आ जाएगा। चल रे, भीतर लेके चाल इसनै। चल बेटी भीतर। स्याणा, कोई इतना पत्थर दिल क्यूकर हो सकै है? वा मेरी सागी बाहण थी, अर उसनै एक बार भी न्यू ना पूछी अक तू ठीक सै अक ना। कोई बात ना, कोनी होया तो तसल्ली भी ना दी। तन्नै बेरा है, जिसनै मैं भगवान मान्या करता, नू समझ, अगर सांस लिया करता ना, तो भी उसतै पूछ के लिया करता। जद मेरा वो भगवान ए बदल सकै है, फेर तेरी भाण का बदलना तो लाजमी है। इंसान नै हमेशा अपणा आप ती त्यार राखणा चाहिए, अक वो धोखा बर्दाश्त कर ले। अपणा आप नै समझाणा आणा चाहिए, क्योंकि या दुनिया कदे भी साथ छोड़ सकै है। पर तू चिंता ना करै, मैं हूं ना तेरे गैली, और जब मन्नै साथ की जरूरत पड़ेगी, तो तू रही। फेर एक परिवार नाम की भी चीज होया करै, के अपणी गैल कोनी वे? स्याणी, परिवार का मतलब हो है दुख सुख का साथी। और अगर कोई अपणे दुख में गैली नहीं खड़ा है, तो फिर किस काम का परिवार? इब तो तेरा परिवार भी मैं हूँ और तेरी जिंदगी भी मैं हूँ। माड़ा मन ना करै। माँ बणना हर औरत का सपना हो है। मेरे भी सपने थे, सारे टूट गए। स्याणी, सपने टूटै हैं, तू ना टूटै। नू कह्या करै, या दुनिया कर दे मार अर आस्था कर दे पार। अपणा भी तो कोई भगवान होगा। के आपां नै देखणिया कोई कोनी इस दुनिया में, हैं? कोई ना, सब ठीक हो जाएगा। रोवै ना पागल। राही मनवा, दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। रोई क्यों है बावली? नू माड़ा मन ना करै, तेरा भाई रह्या यार। तमन्ना, एक गोद ले लिए, अपणे आप नै संभाल, चुप हो। बहुत जिंदगी पड़ी है इबै, और डॉक्टर के चेक करवा लेंगे। कोई रास्ता कोन्या भाभी, वो नू कह्या करै ना, टूटी नै बूटी कोन्या। बस भगवान नै यो दुख लिख राख्या था मेरी किस्मत में, अर वो मन्नै मिल ग्या। वो है भगवान, जै एक रास्ता बंद करै है ना तमन्ना, तो सौ खोलै भी है। अर के बात होगी, गोद ले लिए, वो भी तो अपणे बरगा हो है। अर प्यार संस्कार वो उसतै दे दिए, उसमें भी तो जी सै। भाभी, राम राम। राम राम भाई। राम राम। ठीक सै? ठीक सै तू? मैं तो बढ़िया हूँ, थारी सुणाओ। हम तो ठीक सै दिव्या, फेर तू तेरा अर इस नन्हे मुन्ने का ध्यान राख्या कर। भाभी, नन्हे मुन्ने का ख्याल राखण नै तो पूरा कुणबा रह्या। मन्नै इसकी कोई टेंशन कोन्या, इसका ख्याल राखणिये घर में सारे हैं। और तेरे जीजा नै इसकै दुनिया में आण तै पहले इतने रंग चाव कर राखे हैं। भीतर चाल के देख, ढेर सारे खेल खिलौने ला के धर राखे हैं। अगर वो ना ल्या के दे ना, तो मेरे धोरै फोन करिए, मैं धमकाऊंगी मेरे जीजा नै। ए, इतनी देर अड़ै खड़ा नहीं रह्या करै, चाल। हाँ, तो बात बात में भूल गई। आजा भाभी, चा पाणी बणवाऊं मैं। सौ बै नू कह राखी है, खराब सानी काढ दिया करो, पर किसे नै माननी ए कोन्या। इन डांगरां नै और बीमार करेंगे। क्यां में लाग रहे हो? के आग में लाग रह्या सूं? थारे तै सौ बै कह राखी है ना, अक पहले पुराणी सानी काढ दिया करो। इस सानी नै तो छोड़ो, जो बात मैं कहूँ ना, उस पर ध्यान दे लो। या बहू इसी निर्भागा ही सै, ना तो इसके बाळक होया, इसका मतलब तो अपणी वंशबेल कोनी चाली। अर यो छोरा सै, यो भी कामयाब कोनी होया। मेरी एक बात मानो तो कहूँ आपनै। बता, के कहणा चाहवै है? तन्नै बेरा सै, पवन का तो सारी ढाळ ब्योंत सै, और इब तो भगवान नै सुथरे दिन सुण राखे सै, उसकै बाळक भी हो ज्यागा। और अपणे फराटे नै देख, कति तळी में धंसदा जाण लाग रह्या सै। तेरे भाई नै कह के नै और उसकी सारी जमीन नाम करा ले। मन्नै विश्वास सै, तेरा भाई नाटै कोनी। ठीक सै, मैं करूँगा भाई तै बात, जा तू काम कर ले। भाई बाण आळे की बाण ना जाती, चाहे चारों वेद पढ़ा ले। और तेरी न्यू बावले जू एक दूसरे कने देखण लाग रे, किमे बताओगे अक यो कुणबा क्यों कट्ठा कर रख्या है? मेरा मुंह तो पाटता कोन्या भाभी, या बात कहण में, पर ये घर के हालात और परिस्थिति देख के मन्ने एक फैसला लिया है। अरे, तू मेरा माँ जाया भाई है, जो फैसला तन्ने लिया होगा, ठीक ए लिया होगा, बता। भाई। इसकी जबान कोनी पाटै। ल्या मैं बता दूं ताऊ, यो नू चाहवै सै, पवन कै तो सारी ढाल की मौज हो रही सै, फर्राटे के नाम जमीन करा दो, यो भी कमा के खा लेगा, तो इसका भी दो रोटियां का राह हो जाएगा। हे बेबे, एक काम करे, इस पवन कै घेटी में गूठा दे दे अर हमने दे दे जहर, या सारी जमीन आप थारे नाम चली जागी। कती बेशरम हो रहे सैं सारे के सारे। ए भाभी, लड़े क्यां तै है? हमने सिर्फ बूझी सै, आगे थारी मर्जी। फिर के दिक्कत होगी? यो भी तो अपना ए बालक सै, जमीन इसती दे देंगे, पवन सुथरा कमाणे लाग रहा है। बाबू, घणे दानवीर ना बणो, हक तो हक होवे है, तड़का नै म्हारे बालक हो जागा फेर? तू मेरी माँ जाई भाण है, अर आज तक तन्ने कुण सा फर्ज निभाया है बड्डी भाण होण का? जब भी मेरी गैल किमे न किमे सही होण आळा होवै है, तू हमेशा गलत बण के आगे खड़ी हो जा है। आए, इतने कठोर वचन बोलण लाग री, इसा कर के दिया मन्ने? और इसतै फालतू करे भी के गी तू? मेरा परिवार तै तन्नै अलग करी, भाई भाभी तै तन्नै अलग करी, सारी खुशियां नै तू खागी, और के कसर रहगी? तमन्ना, बस, फालतू बात कोनी सुणनी मन्ने। अर चाचा, सिर में पार कोनी पड़े, जो म्हारा हक सै, वो आधा आधा बांट दो। पवन, इब अपने माँ बाप बैठे हैं भाई, तेरा इतना बोलना बणदा कोनी। अर तू भूल गया के उन बातां नै, जद मेरे पै किम्मे भी होया करता, मैं अपना सब किम्मे तन्नै दिया करता, ना कि आधा। भाई, तेरी सारी बात ठीक सै, मैं तो इस घर का रोला खत्म करूँ हूँ। Our new बता, ये न्यारे हो के गाम बस रहे होंगे? फराटा, यो कोनी बोल रह्या, यो सरकारी नौकरी का घमंड बोल रह्या सै। ए बेबे, मेरी बात सुणे, रुक जाए। घमंड के न्यू हो रह्या है, मेहनत करी है मेरे बेटे नै, किसे की नौकरी खोस ना राखी। वो ए काम तो तेरा छोरा करे था अर वो ए यो करे था। के बात है, उसकी भी सुहाण कोन्या तेरे? माँ, बड़े बोल नहीं बोल्या कर। वो बोलण लाग रही रे, ऊँट की घेटी लांबी हो जा तो उनका जड़ तै काट दे। मान गए ताई, सही भी साबित हो गए, घमंड भी दिखा गए, परिवार की एकता भी दिखा गए। म्हारे पल्ले के रह्या? इज्जत तक बेइज्जती। म्हारे तो नू भी समझ में कोनी आंदी, थमने म्हारे ठोकर मारी है अक प्यार तै नाटे हो। बाबू, मैं हाथ जोड़ के के बात कहूँ, हमने न्यारे न्यारे कर दे। अरे मैंने देख लिया, इब सीर में थारी पार पड़े कोनी। और नहीं सै प्यारी, घर में दोनों बैठ के नै रोवे दे किलकारी। भाई कैसी चीज जगत में और नहीं सै प्यारी। डिम्पल जी, भगवान ने सुथरा दिन कर दिया, आधी सोटण करांगे, दो पीसे लाण की मन में है, फिर हम फराटे घर जा आए, वो आवें कोनी। आवां क्यों कोनी के जी, मेरी भी तो भाण सै, मेरी के बात मानै कोनी के वा? एक बार थम म्हारे कहण तै चाल पड़ो। देख ले, के करां? करणा के है, इसे शुभ काम में परिवार इकट्ठा होणा चाहिए। चाल पड़ो। जो होणी थी, वा हो ली। एक बार म्हारे कही तै चाल तो सको ए हो। चल, मैं चाल पड़ूंगा, के पां लांडे हो हैं। चलो। आ जाओ। तमन्ना है? हाँ भाई। ठीक सै बेबे? हाँ, ठीक। राम राम मौसी। राम राम बेटा। चाची, राम राम। किस तरियां होए बेटा? मौसी, न्यारे तो होए हो, परिवार में इतना भेदभाव क्यों राखो हो? आणा जाणा क्यों तोड़ो थम? भाई, किसका परिवार, कुण सा परिवार? तू काम के आया है, वा बता। काम का तो तन्नै बेरा है बेबे, पीलिया लेके आ रह्या हूँ, मेरी आए की इज्जत राख ले। चाल बेबे, दोनों भाणां के कट्ठी माला घाल दूंगा। कुण सी बाण अर कित का भाई? अरे मेरे तो दुख पड़ रह्या, छाती पे सांप लोट रह्या, अर तू उस बाण नै गले लगा लगा के खुशी मनावै। थोड़ी बहुत शर्म कोनी आई तन्नै? मेरे तो रिश्ते नाते उस्से दिन टूट लिए थे, जब मेरा कोई कोनी खड़्या पाया मन्नै। भाण भाई का रिश्ता कदे ना टूट्या करे तमन्ना, दुख में दुखी अर सुख में सुखी होणा पड़्या करे। तू तो रहणी दे भाभी, तू भी तो एक औरत सै, पर तन्नै भी मेरा दर्द ना समझ्या, अर समझे भी क्यूंकि नू कह्या करै, चढ़ती नै लोग सलाम करया करै। मेरा जीजा तो नौकरी लाग रह्या है, अर यो छोटणा किमी कमाता कोनी, तो आपे ही कोनी दिखते हम किमे। डिम्पल जी, मैं कहूँ था ना, कोनी मानै ये, पक्के अनाड़ी हैं। हम ही अनाड़ी हाँ जीजा? किस मुंह तै या बात बोलण लाग रह्या है? जिसमें बीते है ना, वो ही समझे है दर्द के होवे है। तमन्ना, रहण दे नै, के समझेगा यो किसे के दुख नै? और जब थारे तै पहलां ही नाटै था, के आणा जरूरी था बेटा? मेरी बेटी और दुखी कर दी थमनै। मौसी। जा भाई। हमनै तो दोनों भाण बरोबर हैं। किते बराबर कोनी थमनै। ए चाची, सब सौदे तकदीर के, माए फकीरी आगी। जो किस्मत में लिख्या हो ना, वो ही बणा है। एक काम कर पवन, या ज्ञान की पोटली नै अपणे घर नै खोल ले, हाड़ै लेक्चर ना झाड़ै, जा तू। तमन्ना, हाथ जोड़ के कहूँ बेबे, मेरै आए की इज्जत कोन राखै? ना, तू नू कहेगा ना रेल तले कट जा, मैं कट जांगी, पर उस घर में कदम कोन रखूं। प्यार करै, प्यार की समझै, अपणे कैसी जान। झूठ साच की जाणन आळा, त्रिलोकी भगवान। बाबू, किते बाहर भीतर जाऊं कि नहीं? यो मेरा खसम बणा दिया, क्यों खिला लिया करो इसनै। भाई, यो तेरे धोरै हिल रह्या सै। पहले तो बणा लिया बाप अपणा यो, इब यो किसे धोरै आवै कोनी। देखिए, यो कालू रै खेलण गया था, उसकी छोरी का ठा लिया और उल्टा ही कोन दिया, बदमाश है। देख के राजी हो रहा है। आजा रे। ले। आजा मेरे धोरै। देख ले। मन्नै इसकी डोरेमोन दिखाया था दो चार बार, जी पासे पंडा ही कोन छोड़दा। और दे दे तेरे बाप नै फोन इसनै। हो गया होगा चिप्पू तेरा। ले दे दे मन्नै, कर ले किमे काम। आजा रे। जा। आइए बेटा, आ। अच्छा, ना जाओ तो ना जाओ ना यार, ना जाओ। दादा दादियां नै तो देख के राजी कोन्या। हाँ, ले जा, आजा ले चलूंगी तन्नै, आजा बेटा, दुकान पर ले जाऊं। बाल ना, मैं जाऊं, मैं ले जाऊं, मैं ले जाऊं। मुर्दा में जान घाल दूं, जिंदा के प्राण काढ ल्यूं। अरे तो बालक का काम सै, 1 मिनट में सत पता पक्का लगा दूं। बाबा, लगाओ ना फिर कोई सत पता। म्हारे ब्याह नै 10 साल हो लिए, पर इबे संतान की प्राप्ति कोनी हुई है। के अड़चन आ रही है, देखो। बच्चा, तेरा इस घर में ना बहुत बड़ा संकट सै। इस संकट नै खत्म करण खातर हवन करना पड़ेगा, चौकी लगानी पड़ेगी, घणे पापड़ पेलने पड़ेंगे। जो हम इन पहाड़ां में ना दिन रात एक करके तपस्या कर रखी है, भाई थारा काम आओगी। बाबा, आप इलाज जरूर करो। ओम ह्रीं ह्रीं चिड़ावाय नमः नमः, ओम श्री भैरवाय नमः, ओम श्री गुरु गोरखनाथ देवाय नमः, ओम श्री। अरे, के सांग चाल रह्या हो घर नै? ओ, लिमिट में रहिए, कच्चा पक्का साधु कोनी, तपस्वी साधु हूँ, एक मंत्र में भस्म कर दूंगा। तेरे जिसे कई देख रखे हैं, खड़ा हो और म्हारे घर तै लिकड़ ले। बाबू, यो बजरंग नै भेज्या है और बहुत सिद्ध बाबा है। हाथ जोड़ूं आप आगे, हो लेण दो पूजा, संतान प्राप्ति हो जाएगी हमनै भी। क्यों बावले हो रहे हो रे? भगवान तो ऊपर सै किमे। ठीक सै, थारी मर्जी, कर लो फंड, लुट्टे जाओ, मन्नै के मतलब सै। बाबा, आप शुरू करो। माँ, माँ, ये बोल पड़े एक बार। माँ। दिव्या। माँ, एक बार बोल पड़े। संभाल अपने आप नै। डिम्पल जी, म्हारे तो नू कोन समझ में आंदी। रात नै के सूत बैठ्या, दाऊ ठीक ठाक सोई थी। पवन जी, नू कह्या करै, बिहान नै भी ना मौत कोनी आवै, इनके सांस ए इतने थे। देख भाई पवन, इसी बात बताण का टेम तो कोनी, पर तू मेरा प्यारा मित्र है, बता तो मैं दूंगा। पर मेरा नाम नहीं आणा चाहिए। राजबीर, जो चीज थी वा जा ली, फिर बता तो दे। भाई, मुंह तो कोनी पाटदा। मन्नै काल फर्राटे होर के एक बाबा देख्या था, अर सुणने में न्यू आई है, छोड्डी तो तेरे छोरे पे थी अर तेरी माँ पे आगी। बोल। इसा के बिगाड़ा था हमने उसका? यो एक ही तो लाल है, इसके तो ऊपर हाथ धो के पीछे पड़ रही है। अरे माँ, यो के हो गया तेरी गैल? चल खड़े हो, बारात की तैयारी करो। फर्राटा, ना अच्छा काम कोनी करया यो। न्यू बिटोड़े फूकण तै बाहर कोनी लिकड़्या करै। मन्नै के कर दिया? के कह तू, मन्नै के कर दिया? थारे घर नै बाबा आ रह्या था, अर तन्नै चोखी छुटवाई म्हारे घर पे। यो तो मेरे छोरे पे छुटवाई थी, अर करड़ाई मेरी माँ की। शुक्र मना मन्नै केस कोनी करया, मेरा बापू नाट गया, मेरा लोग मजे लेंगे। ताई मरे का मेरे भी दुख है, लेकिन मेरे पे ये इल्जाम ना लगावे। मानू हूँ हम दुखिया हाँ, म्हारे बालक कोनी, अर हम इलाज कराण लाग रहे हाँ, पर ताई पे चोखी क्यों छुड़वावां थे हम? ये झूठे बवंडर ना करे, चल्या जा, ना खामखा मेरा हाथ उठ जाएगा। आजा रे। किसके दर्शन होगे? क्यों, के बिगाड़ दिया इसा मन्नै तेरा? तू न्यारी रह के भी कोनी ढंग तै रह सके के? तेरा के नाम लेके बोल दिया मन्नै? क्यों? बता। और आड़े गली में और सै ही कौन मेरे अलावा? मैं तो न्यू ही बंडती चालूंगी, किस किस ने रोकेगी तू? किस किस के घर में बड़ेगी? कौन कह दे तू माँ जाई सै? अरे तेरी कोख तै तो किसे ने जन्म लिया नी, और मेरी कोख तै जन्म ले लिया, तो उसने तू छीने है मेरे तै। तन्नै के जतन कोनी करा मेरा छोरा खोण ताई? अरे तन्नै तो चोखी छुड़वा दी बाबा बुला के ना, किमे कसर रहगी के? यो तेरे भीतर में काला है, अर मेरे बस की बात कोन्या धोणा, ठीक है? तेरी आदत पहले तै ही खराब थी, उड़े माँ के घरां तू अर अड़े रहण तो दे। बस पूछा ही ना। बूझ राखी सै, जितनी तू चाम की गोरी दिखण उतनी भीतर की काली तू सै। तन्नै बाबा अपणे घर नै बुलाए थे, गाम घुमांड न्यू ही कहता कोनी डोल रह्या। कोई बात कोन्या, मेरे में बीत रही है ना, जब तन्नै बात आ रही है, किसे दिन तेरे में बनेगी ना, जब आपे बेरा लाग जाएगा। रहण दे। और मैं चाहे किम्मे बोलूं और किम्मे ना बोलूं, तन्नै बीच में बोलण की कोई जरूरत ना तो है। मेरे तै देख कर किम्मे टोंट मारण की जरूरत भी कोन्या, छोटी सै छोटी बन के रह ले। आजा, आजा, तावली आ, तावली आ। ले टांग दे। माँ, तन्नै घणी वार कर दी, मास्टर मारेगा। बेटा, किम्मे वार कोनी हुई, टांग इसनै। और टिप्पण घाल दिया मन्नै। और सुन, रोटी खा लिए ठीक सै। और मैं तेरे पापा नै कह दूँ, पापा नै के कह दूँ, वो तो खेत में जा रहा है। तेरे दादा नै कहूँगी, तेरा दादा छोड़ आवैगा। और बेटा, आज होगी लेट, आँख कोनी खुली मेरी, ज्यां करके वार होगी। सॉरी बेटा, काल टाइम तै भेज दूँ तन्नै स्कूल में। मम्मी, तन्नै तो सॉरी मांग ली, लेट जाऊंगा तो मास्टर पटापट मारेगा। मैं मास्टर धोरै फोन कर दूंगी, आज तो कोनी मारै। होगी बेटा आज लेट, आज के बाद कोनी होवे। जा इब तावली। और साइड साइड जाइए, कद वार कर दे, कद उन बालकां के गैल लाग जा खेल रास्ता में। सारा ही काम पड़ा सै आज तो। बाबा राम राम। जींदा रह बेटा। स्कूल में जा सै? हाँ बाबा। कौन सी क्लास में जा सै? पाँचवीं हो गया बाबा। अच्छा रे, देखिए मेरा बेटा कितना बड़ा हो गया। मैं तेरे खातर एक चीज ले आया सूं, ले चॉकलेट ले ले। ना बाबा, मेरा पापा मारेगा। घर नै बताइए मन्ना, दादा मिल लिया था, हैं? किसे आगे जिक्रा मत ना करिए बेटा। जा, वार हो जाए। बाबू, 15 दिन हो लिए आपके एक्सीडेंट नै, हमनै एक बार भी न्यू कोनी पूछी है अक किस तरह के बात होई। हाथ जोड़ां हां, बता दो, के बेरा किमे ले दे आगा रहे हो, माता मसाणी का किमे इलाज करवा लेंगे अपणा। बेटा, या तो होणी थी, होगी। अड्डे पर रोड क्रॉस करण लाग रहा था, मन्नै तो बेरा ही कोन्या क्यूकर के बणी। बाबू, या बात सुणदे नै हमनै 15 दिन हो लिए। किमे और भी बताओगे? के दिख्या था उड़ै? वा गाड़ी बताओ, उसका के नंबर है? कोई और देख्या हो आस पड़ोस का, जिसतै जाके पूछ ल्यां। मेरे कुछ याद कोना बेटा, मेरी तो आँख मिच गई थी। आँख खुली जब हॉस्पिटल में पड़्या था अर तू मेरे स्यामी था। मन्नै ना बेरा के गाड़ी का नंबर था अर के था। तो इब बाबू सबर कर ल्यां, घणी कोशिश कर ली हमनै तो, पर भीतरला पाट पाट के आवै है। अर किसा के आगे आया म्हारे, इसे तो खोटे कर्म भी कोनी करे, किसे नै सेधे नहीं हम। तो फिर हर चीज, हर बात, हर कारण म्हारे गैल क्यों होण लाग रहा है? सारे दुख म्हारे गैल क्यों आण लाग रहे हैं? फेर इब किमे चारा सै न्यू रोण का? अरे कोई बात कोना, अर तू रह। बाबू, नुए चालदा रह्या ना घर, तो एक दिन मन्नै भी ठा लेगा राम। पागल हो गए के? के बोलण लाग रहे हो? इसमें बाबू की के गलती है? इस तरह की बात ना बोले बेटा, तेरे बाबू गेल तो अनहोनी होए गई, और जो तू इस तरह की बात करेगा तो म्हारा के राह होवेगा? ठीक सै माँ, किमे तो करणी सोची राखी उस ऊपर आले नै, पर बेरा कोनी किस बल चलाण लाग रहा है। कुण सी मंजिल इसी है जो म्हारी देखी रह रही है? कित लेके जागा यो? चिंता मत करे बेटा, एक दिन सब कुछ ठीक होवेगा। ऊपर आले पे छोड़ दे बस। कुंडू रे भाई। हाँ ताऊ। के ढंग सै तेरे पापा का? वो तो छड़्या में जा लिया, तै के करण आया आड़ै? जा, अपना घर नाप। नू तो ना बोल रे, मेरा भाई सै, उस पर विपदा पड़ रही है। किम्मे विपदा कोनी पड़ रही, विपदा तो बहुत पहली पड़ी थी, जद उसका भाई नै उसका साथ छोड़ दिया था। आज तो सही हो गया, राम नै प्यारा हो गया। तू चल ताऊ। किम्मे साथ कोनी छोड़्या मन्नै। ताऊ चल्या जा, हाथ जोड़ू हूँ, ना तो हाथ उठ भी जागा। थम कोनी इस लायक अक म्हारे घर में बाड़ ल्यां। अरे मेरे दिल का टुकड़ा सै, मेरी माँ का जाया भाई। हेरा कदे लड़े कदे लाड लडावे सै मेरी परछाई। देख किसा माड़ा मुंह होग्या छोरा का, इसा के बुरा कर राख्या है? बेटा कुछ तो खा ले। मन्नै तो सारे डॉक्टरां की दवाई दुवा ली, अर डॉक्टरां नै बीमारी भी कोनी पांदी। अल्ट्रासाउंड इसका कर लिया, सीटी स्कैन इसका कर लिया, इसकी बीमारी ए कोनी पांदी। इसका हो के रहा है? मन्नै कोनी बेरा जी, कित दिखा मेरे छोरा नै, कितना दिन हो गए, किम्मे कोनी खाया सै इसनै। बेटा एक बार बोल ना, तू खाओगा वो ही बना दूंगी मैं। मन्नै मेरे कुंडू दादा तै मिलना है, मेरी जान बचाण के खातर उनके पां कट गए थे। चाचा, तन्नै या के करी? ये लहू की बूंद नाट गया तै, आ घरां ना बताइए। तन्नै हमारे घर का चिराग बचा लिया और अपनी टांग खो दी। इतना निर्दयी हो गया के? फिर के बात होगी? मेरा के किमे ना लागता यो। बाबू, इनतै इस लहजे में बात ना करे, कोनी है इस लायक। इसनै कह दे, शकल देख ली होगी तेरी, तू मरया कोनी है ना, ये अपने घर नै चले जांगे। मन्नै कोन सोण दे उरै। फराटा, भाई, यो भूल का थप्पड़ लाग रहा था, और हाथ जोड़ू हूँ, जो भी गलती हुई है ना, उन्नै सुधार ले। तेरी भूल नै हम गाम में खड़े होण जोगे कोन छोड़े, सारा गाम थूकै है अक तेरे औलाद कोनी हुई, तू पवन की औलाद नै मारण चाल्या, तू पवन की माँ मार दी। अरे कुण से जन्म का बैर लिया, इतने गंदे गंदे इल्जाम। भाई एक काम कर, तू म्हारे गेल इकट्ठा कोनी रहना चाहता ना, आँख कोनी मिलाना चाहता ना, लेकिन यो देख, रोटी कोनी खांदा आपके दादे बिना। इसमें इतना इसका प्रेम हो गया, इसनै तो इसका धोरै रहण दे। और आज तो यो तमन्ना का बेटा है, म्हारा कोनी। अरे, रोटी क्यों ना खाता रे तू? अर चाची, भगवान नै म्हारी फेर सुण ली, या फेर उम्मीद तो है। अर चाहे छोरा दो, चाहे छोरी दो, हम उसनै फेर पाल लेंगे। बस मैं नू चाहूँ हूँ, तम इसनै अपना ल्यो। यो दादा पोता का न्यारा पाटना म्हारे पै देख्या कोन जांदा। है जी, इतनी बड़ी बात होगी और आपने म्हारे तै बताई नहीं कि आपने इसकी बचाण खातर अपणी दोनों टांग गवा दी। कम तै कम म्हारे तै तो बता देंदा। हाँ। के बताता मैं? इस छोरे के मन में इतना जहर सै इनके प्रति, जब बता देता तो और के मैं कहाणी बणा देता। बाबू, मैं पवन के त्याग नै देख के पिघळ गया। अर इब आपां सारे कट्ठे रहवांगे। फराटा, आपां कट्ठे कोनी रहवां भाई, आपां तो आपस में सुलट ल्यांगे। फेर इनकी बाहणां की फेर तू तू मैं मैं होगी, ज्यां तै आपां न्यारे रह ल्यांगे। ना जीजा, इब कोनी लड़ां हम, लड़ने थे वे लड़ लिए, गलती होगी। अर बेबे, माफ कर दिए मन्नै। माफी ना मांगे, छोटी है मेरे तै, और आपां राजी रहवांगे। अरे फराटा, मैं मेरे भाई तै मिलण आया, तन्नै बाहर तै ताड़ दिया। अरे थारे 100 बार खून बाजेंगे, हम भाई भाइयां नै क्यूँ पाड़ण लाग रहे हो तम? अरे, तन्नै यो रोक्या? अरे भाई सै मेरा, बेशक लड़ाई हो रही हो, खून का रिश्ता है म्हारा। गलती होगी तो नहीं सै प्यारी। भाई। घर में दोनों बैठ बाबू, बस इब आज तो है ना, चलो, वो सौरभ थारी बाट देखण लाग रहा है। थम भाई भाई कट्ठे थे, कितना प्रेम था, हैं? बस भगवान नै एक जो चीज थी, वा चली गई मेरी माँ, लेकिन आपां कट्ठे रहवांगे। चलो। राम राम, राम जी। वीडियो थमनै देख ली होगी, थारै समझ में भी आ गई होगी जो हम दिखाणा चाहवां हां। इसमें हमनै भाई भाई का प्यार दिखा रहे, किस तरह कट्ठे रहें। लेकिन जिब ब्याह हो जा है ना, अर ये दो भाण कट्ठी ब्याही जा हैं, इनमें तू तू मैं मैं हो जा है। Our new कहा करैं, लेणा देणा सब परमात्मा के हाथ में है, या एक बांझ रहगी। तो जिस तरह इस वीडियो में दिखाया है ना, जिस तरह मन्नै मेरा बेटा दे दिया, इस तरह कोई भाण त्याग करे और किसे बांझ तै अगर देगी ना, तो भगवान खुश होगा। और भाई फराटा, कुछ कहणा चाहो है? कहणा तो यो है मामा, भाई, जो खुशी बांटेगा ना, भगवान उसतै अपरंपार खुशी देगा। और जो खुशियां नै समेट के अपणे अपणे तक सीमित रखेगा ना, भगवान उसकी खुशी छीन के उसनै दुखां में धकेल देगा। बिल्कुल। एक चीज हम भी कहणा चाहवांगे भाई, यो न्यू कहा करैं, जन्म है ना बार बार कोनी मिलै। अगर अपणे दूर होवै है ना, तो सच में तकलीफ होवै है रे। उननै किसे भी तरह मना ल्यो, अगर वो टूट के बिखरै है ना, तो सच में यो दिल जिस तरह इसका रोवै है, म्हारा रोवै है, भाइयो, दूर ना होण दो किसे नै भी, किसे तरह भी करके मना ल्यो, अपणे हवै, अपणा खून है, ना जाण दो उननै दूर। बिल्कुल। और भाई, अगर मेरे बरगे किसे भाई में मरोड़ भरी है ना, तो भाई, या छळ्यां में बळ जाएगी। इस तै बढ़िया उस मरोड़ नै हटो और भाई के गले लाग के जिंदगी नै स्वर्ग बणाओ और जियो। अर या कोई फिल्मी स्टोरी कोनी थी, अपणे समाज में इस तरह घटित होण लाग रहा है। न्यूए न्यारे हो हैं और न्यूए फिर खूंड बाजे हैं। वा बात सै भाई, जो घटित हो, वो थारे तै दिखावां हां। और गलती हो रही हो तो मान ल्यो भाई। हाँ। भाई भाई में क्या गलती होती है आपस में। बिल्कुल। अगर जो सुकून भाई नै भाई के गले लाग के मिलै है ना, वो सुकून इस दुनिया में शायद किते कोनी मिलै भाई। ये ग्रंथ में दिखण लाग रहा, अगर आपनै गृहस्थी जीवन की तरफ चालणा है ना, तो रामायण पढ़ो। देख भाई का, जिस तरह आप राम का और लक्ष्मण का देख कितना प्रेम दिखाया, गृहस्थी जीवन आपां नै किस तरह जीणा चाहिए, ये ग्रंथ आपां नै और के सिखावै हैं, रहणे तो सिखावै हैं। इस नाटक के माध्यम तै भी हम न्यूए सिखावां हां, दिखाणे की कोशिश करां हां कि आपां नै समाज में किस तरह रहणा चाहिए। बाकी थम समझ गए होगे जो हम बताणा चाहवां। जय हरियाणा, जय भारत।